अबे साले एकदम भूत मन टाइप के आ गे एकदम अचानक से। कोई कमजोर दिल वाला रहिते तो हार्ट अटैक से मर जही इसने में। तोर दिल ह थोड़ी कमजोर हे रे। तोर दिल ह तो कमजोर नहीं हे, तोर दिल में कोई हे। Oh no! तें का बकवास करत हस बे? रात कन पिए रहेस तेकर नशा अभी तक नहीं उतरे का? वो दे ह तो मोनू भैया हरे तैसे लगत हे। कहाँ जात हे वो? बहुत जल्दीबाजी में हे तैसे लगत हे आज। कहाँ जावत हस भाई इतना जल्दबाजी में? Oh no! वो कहीं नहीं, थोड़ा सा काम रहिस ना, तेकर वजह से जात रहेंव मैं। ओ बहनी, सब बने बने? मैं ह ना तोर से बहुत ज्यादा नाराज हूँ। Oh no! का होगे बहनी, तें काबर नाराज हस मोर से? तें ह मोर शादी जब से होए तेकर बाद एक बार भी मोर से मिले बर हस? चल तो बहनी से मिल लेथों, ओकर हाल चाल जान लेथों, कुछू नहीं। तें ह मिले बर हमर घर में नहीं आ सकेस, त कम से कम एक कन फोन भी तो कर सकत रहेस। मैं ह तोर सग बहनी रहतेंव तब आतेस हमर घर में, है नहीं? मैं ह तो इसने मुंह बोली बहन हरों, तेकर सेती कहाँ पूछबे मोला? ऐसे बात नो हे बहनी, मोला ना काम धाम के एकदम बहुत ज्यादा टेंशन हो गे बहनी आजकल। तोला काम धाम के का टेंशन हो गे भैया? Oh no! कुछू नहीं बहनी, उतना बड़े बात नो हे। तही बता ना, वो कतना दिन बेरोजगार घूमत रहूं, कुछ काम धाम मिल जातेस त अच्छा रहतेस कहत रहेंव। हाँ, तोर बात तो सही हे भाई। एकर सवाल ला अच्छा से कवर अप तो कर देंव मैं, हाँ। काम के मोला इतना ज्यादा टेंशन काबर हे, तेला मैं ही जानत हूँ। No, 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 no. ए ले बाबू, ये पैसा ल रखे रह। Oh no! तें ह मोला ये पैसा ल काबर देवत हस? अभी वैलेंटाइन डे अवइया हे, कहीं कुछ मोला गिफ्ट लेके नहीं देबे? तें ह ज्यादा सोच मत बाबू, ये पैसा ल रख ले, मैं तोर स्थिति ल ना बहुत अच्छा से जानत हूँ। पैसा तें देवस चाहे मैं देवंव, एके बात तो हे ना। फिर भी रानी, तोर से पैसा लेना मोला थोड़ा ठीक नहीं लगत। तें ह ज्यादा सोच मत, ये पैसा ल रख ले। हमर मन के जब शादी हो जही ना, तब सब पैसा ल मैं वसूल कर लूँ। मैं कतना खुशकिस्मत हूँ, मोला तोर जैसे प्यार करने वाला मिले। खुशकिस्मत तो मैं हूँ जो मोला तें ह मिले हस। ये पैसा ह थोड़ी हमर प्यार से बढ़ के हो जही। प्यार से बढ़ के पैसा नहीं हे, लेकिन प्यार से रहे बर तो पैसा के जरूरत पड़ही ना। मोर किस्मत में पैसा रहे चाहे मत रहे, ओकर से मोला कोई मतलब नहीं। तें ह मोर साथ हमेशा रहस, बस अतने चाहत हे मोर। तें ह देखत रहबे रानी, मैं ह अतना पैसा कमा लूहूँ कि हमन ला ना कभी भी कुछ भी चीज के कमी नहीं होय। हमन दोनों झन ह मिल के ना एक नया दुनिया बनाबो। वो दुनिया के मैं ह राजा बनहूँ अउ तें ह वहाँ के रानी बनबे। तें ह अपन दुनिया में मोला शामिल कर लेबे, मोर बर तो अतना ही काफी रही। फिर चाहे तें ह मोला रानी बना के रखस, चाहे झोपड़ी में रखस, खुशी खुशी तोर साथ में रही जो। Oh no! ले ना ओ रानी, तहूँ कैसे एकदम अलकरहा बात करथस। हमर दुनिया में तें ह रानीच बन के रबे, काबर हमन झोपड़ी में रबो? का होगे भाई, का सोच में पड़ गेस, एकदम चुप हो गेस? नहीं नहीं, कुछू नो हरे बहनी, तोला तो मैं पूछना ही भूल गेंव, कहाँ जात हस तें ह? घर में एको ठन कुछू कहीं सब्जी नहीं हे, तो उही ला थोड़ा सब्जी उब्जी लेके आहूँ, ऐसे कहिके मार्केट डहन जात रहेंव भाई। अरे अच्छा अच्छा, हाँ, वो दमांद बाबू कैसे हे? Oh no! ओह, हाँ, वो तो बहुत अच्छा हे भैया। उहू ल शादी के बाद से देखेच नहीं हूँ मैं, हाँ। ले एक आध दिन आहूँ बहनी तुम्हरे यहाँ बैठे बर मैं, ठीक हे? हाँ, ठीक हे भाई, आबे। ले ठीक हे भाई, मैं जात हूँ अब मार्केट, तहूँ कुछ काम में जात रहेस, तोला फालतू में रोक देंव मैं। ले चल ठीक हे, तहूँ जा, महूँ जात हूँ। ले ठीक हे बहनी, निकल तहूँ ह। ले मैं आहूँ एक आध दिन बैठे बर तुम्हरे यहाँ। मोला ना काम धाम के ज्यादा टेंशन नहीं रहे, लेकिन अब मोला थोड़ा टेंशन होवत हे काम धाम के। मोर किस्मत बहुत ज्यादा अच्छा हे कि बहुत ज्यादा बेकार हे, मोला तो समझ में नहीं आत हे। सब लड़का मन ह अपन गर्लफ्रेंड बर कतना पैसा खर्चा कर देथे, मोर साथ ना उल्टा होवत हे। मैं अपन गर्लफ्रेंड के ऊपर में पैसा खर्च तो करत हूँ, लेकिन पैसा मोर नो हरे, ओकरेच हरे पैसा ह। No, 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 no. मोर कर कोई काम धाम हेच नहीं हे, तो कहाँ ले पैसा उड़ाहूँ ओकर ऊपर में? मोर गर्लफ्रेंड ह बड़े घर के बेटी हरे, तेकर सेती ओह देवत रथे मोला पैसा। अब मैं ह तो गरीबहा किसान घर के बेटा हरों। ओ मोनू, का करत हस? Oh no! हट बे साले, एकदम भूत मन टाइप के आ गेस एकदम अचानक से। कोई कमजोर दिल वाला रहिते तो हार्ट अटैक से मर जही इसने में। तोर दिल ह थोड़ी कमजोर हे रे। तोर दिल ह तो कमजोर नहीं हे, तोर दिल में कोई हे। Oh no! ते का बकवास करत हस बे? रात कन पिए रहेस तेकर नशा अभी तक नहीं उतरे का? ये बिलवा साले ला मोर लव स्टोरी के बारे में पता चल गे का यार? मैं हा तो अपन प्यार के बारे में अभी तक कोई ला नहीं बताए हूँ, ये कैसे जान रहिस हे? मोर जैसे फोकट छाप आदमी से कोन लड़की पटही बे? तहूँ साले पागल टाइप के बात करथे। ते हा मोला नहीं जानत हे, कुछ ऐसे सोचत हस? Oh no! बेटा, मैं सब चीज के जानकारी रखथूँ, मोला ऐसे वैसे आदमी मत समझ ते हा। मोला कुछ नहीं जाने ऐसे कहिके ते हा चुतिया बनात रहेस, है नहीं? ते हा अब सब चीज ला जाने रहेस तो तोर से अब का छिपाना। मैं अउ रानी टूरी हमन दोनों एक दूसरा ला ना बहुत ज्यादा प्यार करथन। Oh no! Montu टूरा के बहिनी ल कहत हस? हव बे, उही ला। अनजान बने के नाटक मत कर अब, सब चीज जान सुन के। मोला तो कुछ भी एकर बारे में जानकारी नहीं रहिस, ते अपने मुंह से खुद कबूल कर रहिस। Oh no, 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 no! जब तोला कुछ पता नहीं रहिस हे, त ते काकर बारे में बोलत रहिस रे? सब चीज मोला पता है, ये है, वो है, ऐसे कहिके। मैं हा तो चश्मिश संग तुम्हर मन के कुछ खिचड़ी पकत होही, ऐसे कहिके ऐसे अंदाजा लगात रहेंव। वो दिन तुमन ह एकदम हंस हंस के बात करत रहेव, तो मोला ऐसे लगिस जैसे तुम्हर मन के कुछ चक्कर चलत हे, ऐसे कहिके। बहुत बहुत धन्यवाद सैलू। ते ह मोला धन्यवाद का खुशी में बोलत हवस? तोरे वजह से रानी ह मोर जिंदगी में आइस हो सैलू। ते जो मोर ऊपर एहसान करेस ना, एला मैं ह 10 जन्म लूँ तभो नहीं छूट सकूँ सैलू। भइगे भइगे, रहन दे पगला गतर के। तुम्हर मन के मिलना ह ना किस्मत में लिखाय रहिस, तेकर वजह से मिले हो तुमन, मैं ह एमे कुछ नहीं करे हूँ। अउ दोस्त मन के खुशी बर अतना भी नहीं कर सकूँ तो फिर दोस्ती का काम के? अभी ही नहीं, आगे भी कभी फिर से अगर तुम्हर मन के खुशी बर कुछ करे बर मौका मिलही ना मोला, तो मैं जरूर करहूँ कुछ। ते ह ज्यादा सोचे मत कर, तुम्हर मन के खुशी के ख्याल रखना ये तो मोर फर्ज हरे दोस्ती के नाते। मैं ह पिछले जन्म में कोई बहुत अच्छा काम करे रहूं, तेकर सेती मोला ये जन्म में तोर जैसे दोस्त मिले हे। वो दिन हमन बात करत रहेन, तिही ल कहत रहेस? तोर सोच कतना घटिया हरे, वो तो मोर बहुत अच्छा दोस्त हरे, ते ओकर बारे में ऐसे कैसे सोच सकत हस? सॉरी भाई, मोला नहीं पता रहिस यार, तेकर सेती उसने सोच पड़ेंव मैं। लेकिन अब तो मोला पता चल गया ना तोर सच्चाई का हरे ते हा। Oh no! Monu, अब तो तोर पोल खुल गे।